सादे छोटी सही आई है अरे तो दे वञो उन्होंने रंपू वाणो उनके रंपू वाणो वञो मैंने खुद क्या आवाज चंदो वठण मस्जिद जो मियाँ गोठ नहीं मस्जिद ठाए थी उन्हें चंदे लाया चंदो जे साईं हाँ मस्जिद हां साईं 50 रुपए दी दुआ कजाए बाबा अल्लाह अल्लाह सही है परे को आयला जट मठो खट दे व्या आशीष क्या कथो है साईं परे को थकी पियो हां आराम कर बेटा सही है मैं कम क्या तो आराम कर अरे कम करे तो जी जी आओ सर चंत्रा कम करे हां संजरा फिर ना हिम्मत कर दे फिर हमरा के जना काम कम करो सर जल्दी कर हां हां पहले तुम क्या तो तक जा से जी जी आओ ओ जब तो क्या कट करा हाड़े ना मोरा मोती के तो घड़र तो कला के चाय खदी में चाय ठरती पो फणी अस्सलाम वालेकुम चाचा वालेकुम सलाम चाला बा कुछ बे खैर ना बे खड़ा सफा मन मान वे बाबे वे आओ बा वे मुता छो बला ए बुते बला ए आरो ए शामन जो ना अब मां है ना तू शामन ता हाँ। यार वाह वाह बडो नालो बुदो यार तुजो हाँ, वे- खुदा जो कसम माना सरी मुल्क में माना हक का सही सही समझे ठीक वे माने ते कारीगरी तमाम भलो हां बालो बालो वे आओ बा असा के थोड़ो मस्जिद जो कम कराणो होयो ठीक है मस्जिद दा दरवाजा होया मली असा भी अल्लाह जे नाले ते मली कम कराए था मस्जिद में सही है सही ठीक है ना पर दरवाजन जो थोड़ो असांखे कम कराइणो आहे बाबा यार मां कहाणे ॿियो कुझु बि न आहे मौलवी साहिब ॻाल्हि ॿुध न तूं पाण बि मौलवी साहिब आहे बाक़ी यार मस्जिद जे दरवाजनि जो कमु कराइणो आहे पोइ इहा भलाई कयो असां तव्हांखे एमरजेंसी में असांखे ॾियणा मिस्त्री आहिनि असांजा परे जा बाबा हाणे दरवाज़ा असांखे एमरजेंसी में खपंदा ठाहे ॾियो असांखे तव्हांजी भलाई थींदो यार और थोड़ो टाइम लगदो है मौलवी साहिब तूं एडवांस वठनि असांखे बाबा ॿियनि खे कमु छॾे ॾेसि नाले मस्जिद जो कमु आहे उन्हनि खे इहा ॻाल्हि कर त बाबा हे मस्जिद जो कमु आहे असांखे अॻु में इहो करिणो आहे सम्झे हा थोरो इहो माना महिरबानी करे वठ असांखे यार ठीक है है न तोखे मां एडवांस ॾियां थो ठीक है ठीकु आहे बाबा त तूं मां काठी बि घुराए वठां थो ठीकु आहे न बाबा घणा एडवांस 1000 रुपया ॾियां आज ते गला बात मजबूत बिठो है छो तूं मज़ूर किछो थो ॾे चोर आहे छा तूं अपन मां को पैसा गोरिया अच्छा मज़ूर पैसा घुरिया हाणे हू त सिर्फ़ु बीमार हूंदो घणा पैसा घणा कढिया बाबा 20000 जो जेकी ता यार 20000 मौलवी साहिब 1000 रुपया बयानो हूंदो आहे न ता हाने चयो त ता के 20000 रुपया ॾियां तो एडवांस आओ हां ठीकु आहे बाबा हाणे असांजो कमु दिलजाए वारो हुजे बाबा हा, कमु ओके। मस्जिद जो कमु आहे गिला न हुजे ओके ओके असांजे माना ई सभु हलायो घर आना पैसा ॾियूं था न बाबा हा, हा मज़ाक न आहे न चरिया तूं पाण गणे 5-5000 नोट थी हा ठीक है गणे असांखे में गणे थी न चरिया सही है ये पूरा ये पूरा आहिनि न पूरा हा न ईअं बाबा खुटे तो हुकुम कर मां वेठो आहियां न हे मुंहिंजो हमरा अचे थो ॼाण काठी खणी आयो ठीक है बस इंशाल्लाह मां हिते काठी लारायांसि थो न ठीकु आहे न ठीक है हे तुंहिंजा मज़दूर आहिनि माना हां ऐसो मजदूर मां हिनखे बाबा ठीकु आहे हुनखे चइनि त जल्दी कमु करे वठे ना इंशाल्लाह जल्दी करा ठीकु आहे न बाबा ठीक हा ठीकु आहे न तू बाबा? हिते वे हा हिकिड़ो मुंहिंजो मज़दूर खोटियल आहे अच्छा। उनखे मां वठी अचां जल्दी वठी आ न बाबा मां हिते वेहां थो हा तव्हां मुंहिंजूं काठी बि ॼाण आयूं ठीकु आहे ठीकु बसि मूंखे अॼु कमु कराए ॾे बाबा कीअं बि करे हा ठीकु आहे न आहे बसि यार इहा हिकिड़ो टेंशन हुयो इहो लही वियो ये जल्दी जो मौलवी साहब ईअं न त नी की घर में सुम्ही पओ बाबा ईअं असांजे हा जल्दी जल्दी हा ठीकु आहे न बाबा जान छुटी पियो यार असांजो अलाह जो क़स्म आहे होॾे वियासीं हुन त असांजो को कमु ई न कयो हुन चयो त मां वटि कमु आहे यार मस्जिद जो कमु आहे ख़ुदा को माण्हू को ॾिजे ई नथो मिड़ी मौलवी खे बि कोई हया शर्म अची वियो बाबा मिड़ी कमु थी वियो अस्सलाम वालेकुम दा वालेकुम सलाम दा वालेकुम सलाम छा हाल आहे हा ख़ैर दुआ अल्हम्दुलिल्लाह शुक्र लॻो पियो आहे हा ख़ैर लॻो पियो आहे तूं ॿुधाए ख़ैर लॻो पियो आहे हा बाबा ठीकु आहे ख़ैर अल्हम्दुलिल्लाह कीअं वेठो आहे बाबा अरे वाह न बाबा असां कमु करणु आया न कीअं वठां छा असां नौकिरो सां न ॻाल्हाईंदो बाबा वञ तूं वञ हले चरियो करो किथे आहे मालिक त मां आहियां बाबा तूं वरी छाजो मालिक आहे बाबा मालिक हिते वेठो ठाक कोई हिकिड़े मोली ॾाढी सां तूं हल बाबा चरिया माण्हू अरे बाबा अरे मुंहिंजो आहे ॿियो कंहिंजो आहे बाबा मां नौकर सां न ॻाल्हाईंदो आहियां यार तूं सम्झी नौकर छो मां न नथो? आहियां मां आहियां बाबा मालिक बाबा तुंहिंजो पीउ न वेठो हिते जेको ॾाढी सां एतिरो एतिरो जेको ॾाढी कहिड़ो मुंहिंजो पीउ मुंहिंजो मरी वियो 20 साल थी विया आहिनि यार यार तुंहिंजो दिमाग़ ख़राबु थी वियो छा चरियो आहे छा दिमाग़ या मुंहिंजो ख़राबु थियो यार बाबा ॻाल्हि ॿुध न हिते मालिक अचे मां सां उहो ॻाल्हाए तूं हलियो न बाबा यार मथो छो मां पंहिंजे भाउ खे थोरी कयां थो अदा हेॾे आ अरे तूं भाउ खे न घुराए हिकिड़े चङे नमूने सां घुराए असां छा लल्लू पजूं छा तुंहिंजे भाउ खां असां ॾिजऊं त चरिया भेण पैसा ॾिना आहिनि 20000 न चरिया भेण भाउ खे घुराए त तुंहिंजे भाउ खां असां छा ॾिजऊं ॻाल्हि आहे
गाल छाए बाबा ये तू येला केर इकड़ो नौकर इकड़ो बिठो यार बदतमीजी तो करे नाय बाबा बदतमीज तो मुझे भाव आ सा यारो आ छो तू छाजे ला जो बैठो आए थे तू सुबुला बाबा हिते हो जो मौलवी साहब बैठो ना मां उनके 20000 रुपए देना माके मस्जिद जो कम कराना दरवाजा ठहराना ना उनजे करे बैठा हो ना ए नौकर आया वाली तिकड़ो अंदरो इकड़ो नौकर जट मानु यार बाबा नौकर ना है वो मालिक आ तू चौथी बाबा छाए केड़े मौलवी केड़ो मालिक आ यार? केड़ो मालिक आ असा मालिक हूं ना यार कमाल कंदो तू नहीं। तू मालिक आने जो हां मालिक आ मां यार मैं शामन जो आ रहा तू समझ तो करे हाँ। वो बैठो ना उनके वठी चो ना ना वो आहे ही ना मां है ना मां शाम में तो मां बियो केरा शामन तू आ हां बाकी छा मां ना केरा अच्छा हो तुझे चाचो हो जो कुछ बैठो न न चाचो छाजो हलाए केरो हिते वेठो हिकिड़ो फ़क़ीर अची वेठो अच्छा ये फकीर हो हा हिते वेठो जेको बाबा हिकिड़ो मां जो फ़क़ीर। फकीर सा केड़ो कम आ तो तू जो आ ना माके 20000 बाबा 20000 ईअं तोखे 20000 ॾींदमि मां उथी बाबा मथे थी ये हलो कियो तो मैं चरी वाचा सा चबला लल्लू पर झूला धोती आ सा के चरिया बेना उथी बाबा तू उथण ई कर उथी बाबा तू हल तो चरिया बाबा उथी ना हाणे खामा ये किया गिरबान को नोटिस चरिया बेना तू गिरबान को बाबा नोटिस हिते सियाणो थी कुझु छाणो थी तू गिरबान को तो अच्छा चल लल्लू पर झूला धोती आ सा के बाबा हिते नवे न चरिया सही भेण। असां यार उथी अच्छा के गिरब परती ना कीअं मां तू छॾंदुमि 20000 रुपया दी मैं तड़ी तो मैं बाबा मां छोड़ी आए ते गिरबान को नव ठड़े तू सा के लल्लू पर झूला समझ आ सा के सियाणो थी, ये छा बोला जो सा के ईअं न। कटी समझो चरिया बेना बाबा हाणे असां चरिया बेना लीड़ी छा जो आसे पासे 20000 बाबा ने ना है तो पैसा दे मैं चरिया बेना निकल बाहर निकल बाहर ये निकल तो मैं चरिया बेना इते बाबा जो पैसा दे बाबा हिते कढोस न हिते हिते यार दाढ़ी सा एकड़ो बैठो आ माको दाढ़ी 20000 रुपया चुप कर दे मालिक मोतबर मानु आयो है ना हा मोतबर आयो चरिया आहे सगाला मालिक है या समझ भी सही तो कहला मोतबर सगाला है तू अच्छा ये मालिक है